बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। वेलकम टू माय चैनल फ्री क्लास बाय इमरान सर, अ वे ऑफ लर्निंग। हमारे यूट्यूब चैनल फ्री क्लास बाय इमरान सर में आप सभी का खैर मक़दम है। प्यारे बच्चों, आज हम जमात हश्तुम के जनरल साइंस इस मज़मून के सबक नंबर 6 मादे की तश्कील, इस सबक के सवालात के जवाबात का तफसीली मुताला इस वीडियो में करेंगे। तो आइए सबक नंबर 6 मादे की तश्कील, इस सबक के सवालात के जवाबात शुरू करते हैं। सवाल नंबर 1, मुनासिब मुतबादिल का इंतखाब करके बयान को दोबारा लिखिए। अलीफ, ठोस के ज़र्रात में बैन सालेमाती क़ुव्वत बहुत ज़्यादा होती है। बे है, ठोस पर बाहरी दबाव डालने पर इसकी साख्त क़ायम रहती है। इस ख़ुसूसियत को सख्ती कहते हैं। जीम है, मादे की जमात बंदी आमेज़ा, मुरक्कब और अनासिर इन किस्मों में करते वक्त मादे की कीमियाई तरकीब को मियार क़रार देते हैं। दाल है, दो या ज़्यादा अज्जा के गैर मुतय्यन तनासुब में मिलने से बनने वाले मादे को आमेज़ा कहते हैं। है, दूध ये मादे की गैर मुतजानिस आमेज़ा क़िस्म की मिसाल है। वाव है, पानी, पारा और ब्रोमीन इन तीनों में एकसानियत है क्योंकि तीनों ही माए हैं। जे है, कार्बन की गिरफ्त 4 है और ऑक्सीजन की गिरफ्त 2 है। इससे पता चलता है कि कार्बन डाइऑक्साइड इस मुरक्कब में कार्बन और ऑक्सीजन के जोहरों के दरमियान 2 कीमियाई बंदिशें होती हैं। सवाल नंबर 2, ग्रोह में मुत्तफ़रिक़ को पहचानिए और वज़ाहत कीजिए। अलीफ, सोना, चांदी, तांबा, पीतल। जवाब है, इसमें मुत्तफ़रिक़ पीतल है, दिगर तमाम अनासिर हैं। बे, हाइड्रोजन, हाइड्रोजन पेराऑक्साइड, कार्बन डाइऑक्साइड, पानी की भाप। इसका जवाब है हाइड्रोजन, दिगर तमाम मुरक्कबात हैं। जीम है, दूध, लीमू का रस, कार्बन, फौलाद। इसमें कार्बन ये मुत्तफ़रिक़ है, अलहदा है, दिगर तमाम आमेज़े हैं। दाल है, पानी, पारा, ब्रोमीन, पेट्रोल। इसमें पेट्रोल ये मुत्तफ़रिक़ है, दिगर तमाम गैर नामियाती मादे हैं। है, शक्कर, नमक, खाने का सोडा, नीला तोतिया। इसमें शक्कर ये मुत्तफ़रिक़ है, दिगर तमाम गैर नामियाती मुरक्कबात हैं। वाव है, हाइड्रोजन, सोडियम, पोटाशियम, कार्बन। इसमें कार्बन ये मुत्तफ़रिक़ है, दिगर तमाम एक गिरफ्ती अनासिर हैं। सवाल नंबर 3, ज़ेल के सवालों के जवाब लिखिए। अलीफ, नबातात सूरज की रोशनी में क्लोरोफिल की मदद से कार्बन डाइऑक्साइड और पानी से ग्लूकोज तैयार करते हैं और ऑक्सीजन खारिज करते हैं। इस अमल में 4 मुरक्कबात कौन से हैं, पहचान कर इनकी किस्म लिखिए। जवाब है, शुआई तरकीब का अमल ज़ेल के कीमियाई मसावात से ज़ाहिर किया जाता है। कीमियाई मसावात इस तरह से है: 6CO2 कार्बन डाइऑक्साइड जमा 6H2O पानी। तीर का निशान सूरज की रोशनी की मौजूदगी में और क्लोरोफिल की मौजूदगी में C6H12O6 ग्लूकोज जमा C6O2 ऑक्सीजन तैयार करते हैं। इस अमल के 4 मुरक्कबात कार्बन डाइऑक्साइड, पानी, ग्लूकोज और क्लोरोफिल हैं, जिसमें नामियाती मुरक्कबात ग्लूकोज है, गैर नामियाती मुरक्कबात कार्बन डाइऑक्साइड और पानी है, पेचीदा मुरक्कबात क्लोरोफिल है।
वे है पीतल। इस आमेज़े के एक नमूने में झेल के अज्जा मिले तांबा 70% और जस्त 30%। इसमें मुहल्लिल, मुनहील और महलूल कौन से हैं, लिखिए। जवाब है पीतल एक मखलूत धातु भरत है। इसमें 70% तांबा और 30% जस्त शामिल है। जिस जुज़ का तनासुब सबसे ज़्यादा होता है वो मुहल्लिल है, यानी तांबा सबसे कम तनासुब मुनहील का होता है, यानी यहाँ जस्त मुनहील है, पीतल महलूल है। जी में समंदर के पानी में नमक के हल होने से इसका जायका नमकीन होता है। चंद पानी के ज़खायर में नमकियात पानी में नमक का तनासुब झेल के मुताबिक है। लोनार झील 7.9%, बहरुल काहिल 3.5%, बहरे रूम 3.8%, बहरे मुर्दार 33.7%। इस मालूमात की मदद से आमेज़े की दो खसूसियात की वजाहत कीजिए। जवाब है पहला, आमेज़े के अज्जा पानी में नमक का तनासुब आपस में कीमियाई तौर पर मिले हुए नहीं होते हैं। दूसरा, ये अज्जा पानी में वज़न के लिहाज से किसी भी तनासुब में मौजूद होते हैं। तीसरा, आमेज़े के अज्जा को सादा तबई तरीक़ों से अलहदा किया जा सकता है। सवाल नंबर 4, हर एक की दो दो मिसालें लिखिए। अलीफ, माए उनसर। माए उनसर की मिसालें पारा, ब्रोमीन। गैसी उनसर की मिसालें हाइड्रोजन, ऑक्सीजन। ठोस उनसर की मिसालें लोहा, तांबा, चांदी। मुतजानिस आमेज़े की मिसालें समंदर का पानी, पानी में हलशुदा नीला तोतिया। लसवंत की मिसालें दूध, खून। नामियाती मुरक्कब की मिसाल ग्लूकोज़, यूरिया। पेचीदा मुरक्कब की मिसाल क्लोरोफिल, हेमोग्लोबिन। गैर नामियाती मुरक्कब की मिसाल सोडा, जंग, चुनखड़ी। धातनुमा की मिसाल सिलिकॉन, आर्सेनिक। ऐसे अनासर जिनकी गिरफ्त एक हो, इसकी मिसालें सोडियम, पोटेशियम, क्लोरीन। ऐसे अनासर जिनकी गिरफ्त दो हो, इनकी मिसालें मैग्नीशियम, कैल्शियम। सवाल नंबर 5, झेल में दिए हुए सालिमी ज़ाब्तों से इन मुरक्कबात के अज्जा अनासर के नाम और अलामात लिखिए और इनकी गिरफ्त लिखिए। जवाब है नंबर शुमार सालिमी ज़ाब्ता अज्जा या अनासर के नाम, अलामत, गिरफ्त। पहला, पोटेशियम क्लोराइड KCl अज्जा है पोटेशियम के, क्लोरीन Cl। गिरफ्त है पोटेशियम की 1 और क्लोरीन की 1। दूसरा, HBr हाइड्रोजन ब्रोमाइड। हाइड्रोजन और ब्रोमीन दो अनासर हैं, गिरफ्त 1-1। तीसरा, मैग्नीशियम ब्रोमाइड। मैग्नीशियम और ब्रोमीन दो अज्जा है, मैग्नीशियम की गिरफ्त 2, ब्रोमीन की गिरफ्त 1। चौथा है K2O पोटेशियम ऑक्साइड। इसमें पोटेशियम और ऑक्सीजन दो अज्जा है, पोटेशियम की गिरफ्त 1, ऑक्सीजन की गिरफ्त 2। पाँचवा है NaH सोडियम हाइड्रोजन, जिसमें सोडियम और हाइड्रोजन दो अज्जा है, सोडियम की गिरफ्त 1 और हाइड्रोजन की गिरफ्त 1। छठा है कैल्शियम क्लोराइड, जिसमें कैल्शियम और क्लोरीन दो अनासर शामिल हैं, कैल्शियम की गिरफ्त 2 और क्लोरीन की गिरफ्त 1 है। Cl4, जिसमें कार्बन और क्लोरीन दो अज्जा हैं, कार्बन की गिरफ्त 4 और क्लोरीन की गिरफ्त 1 है। आठवां है HI, जिसमें हाइड्रोजन और आयोडीन दो अज्जा हैं, हाइड्रोजन की गिरफ्त 1 और आयोडीन की गिरफ्त 1। नौवां है H2S हाइड्रोजन सल्फाइड, इसमें हाइड्रोजन और सल्फ़र दो अज्जा शामिल हैं, हाइड्रोजन की गिरफ्त 1 और सल्फ़र की गिरफ्त 2। 10वां है सोडियम सल्फेट,
اس میں Na2S، اس میں سوڈیم اور سلفر دو اجزاء ہیں، سوڈیم کی گرفت 1 ہے اور سلفر کی گرفت 2۔ 11واں ہے Fe(S), اس میں آئرن اور سلفر دو اجزاء ہیں، آئرن کی گرفت 2 اور سلفر کی گرفت 2 ہے۔ 12واں ہے بیریم کلورائڈ، اس میں بیریم اور کلورین دو اجزاء شامل ہے، بیریم کی گرفت 2 ہے اور کلورین کی گرفت 1 ہے۔ سوال نمبر 6، ذیل کے جدول میں چند مادوں کے کیمیائی ضابطے دیے ہوئے ہیں، اس کی مدد سے ان مادوں کی قسم طے کیجیے۔ مادے کا نام، کیمیائی ضابطہ اور مادے کی قسم ہمیں لکھنا ہے۔ پہلا، سمندری پانی، کیمیائی ضابطہ ہے H2O + NaCl + MgCl2 +... مادے کی قسم آمیزہ ہے۔ دوسرا، کشید کیا ہوا پانی، جس کا کیمیائی ضابطہ ہے H2O، مرکب ہے۔ تیسرا، غبارے میں بھری ہوئی ہائیڈروجن گیس، اس کا کیمیائی ضابطہ H2 ہے اور یہ عنصر ہے۔ چوتھا، LPG سلنڈر کی گیس، جس کا ضابطہ ہے C4H10 + C3H8، یہ آمیزہ ہے۔ پانچواں، کھانے کا سوڈا، جس کا ضابطہ ہے NaHCO3، یہ مرکب ہے۔ اس کے بعد ہے خالص سونا Au، جس کا ضابطہ ہے Au، عنصر ہے۔ اس کے بعد آکسیجن کے سلنڈر میں گیس O2، جو کہ ایک عنصر ہے۔ کانسا، جس کا کیمیائی ضابطہ ہے Cu+Sn، یہ آمیزہ ہے۔ اس کے بعد ہیرا، ہیرے کا ضابطہ ہے C اور یہ عنصر ہے۔ اس کے بعد نیلا توتیا، جس کا ضابطہ ہے CuSO4، مرکب ہے۔ اس کے بعد چنکھڑی، چنکھڑی کا کیمیائی ضابطہ CaCO3، یہ بھی مرکب قسم ہے۔ اس کے بعد ہلکا یا ہائیڈروکلورک تیزاب، اس کا کیمیائی ضابطہ ہے HCl + H2O، مادے کی قسم ہے آمیزہ۔ سوال نمبر 7، سائنسی وجوہات لکھیے۔ الف، ہائیڈروجن خود جلتی ہے، آکسیجن جلنے میں مدد کرتی ہے، لیکن پانی آگ بجھاتا ہے۔ وضاحت اس طرح ہے۔ پہلا، پانی ہائیڈروجن اور آکسیجن گیسوں کا مرکب ہے۔ دوسرا، مرکب میں اس کے اجزاء اپنی خصوصیات کو برقرار نہیں رکھتے، بس ہائیڈروجن خود جلتی ہے اور آکسیجن جلنے میں مدد دیتی ہے، لیکن پانی نہ تو خود جلتا ہے اور نہ ہی جلنے میں مدد کرتا ہے، یہ آگ بجھانے میں مدد کرتا ہے۔ بے ہے، لسونت کے اجزاء عمل تخدیر کے ذریعے علیحدہ نہیں کیے جا سکتے۔ جواب ہے۔ وضاحت، پہلا، لسونتی محلول غیر متجانس ہوتا ہے۔ دوسرا، لسونتی ذرات کا قطر تقریباً 10 کی قوت -5 میٹر ہوتا ہے۔ لسونت کے ذرات تختیری کاغذ سے آسانی سے گزر سکتے ہیں، کیونکہ تختیری کاغذ کے مسامات کا قطر ذرات کے قطر سے بڑا ہوتا ہے، بس اس بنا پر لسونتی ذرات کو عام تختیری طریقے سے علیحدہ نہیں کیا جا سکتا۔ جیم ہے، لیموں کے شربت میں میٹھا، کھٹا، کھارا تمام ذائقے ہوتے ہیں اور اسے برتن میں انڈیلا جا سکتا ہے۔ وضاحت ہے، لیموں کا شربت ایک آمیزہ ہے، اس کے اجزاء میں لیموں کا رس، شکر، نمک اور پانی شامل ہے۔ لیموں کا شربت بنانے میں کسی قسم کا کیمیائی عمل نہیں ہوتا۔ تیسرا، اس شربت کے اجزاء اپنی ذاتی خصوصیات کو برقرار رکھتے ہیں، اسی لیے لیموں کے شربت کا مزہ میٹھا، کھٹا اور نمکین ہوتا ہے اور اسے گلاس میں انڈیلا جا سکتا ہے۔ دال ہے، ٹھوس مادہ مخصوص شکل اور حجم رکھتا ہے۔ جواب ہے، پہلا، اجزاء ذرات جوہر یا سالمات کے درمیان عمل کرنے والی قوت کو بین سالماتی قوتیں کہتے ہیں۔ دوسرا، ٹھوس شکل میں بین سالماتی قوتیں
بہت مضبوط ہوتی ہے، جس کی وجہ سے ٹھوس کے ذرات ایک دوسرے سے بہت قریب ہوتے ہیں اور وہ مقررہ جگہ پر قائم رہتے ہیں۔ اسی وجہ سے ٹھوس کو مستقل شکل اور حجم حاصل ہے۔ سوال نمبر 8، ذیل میں دیے ہوئے عناصر کی جوڑیوں سے بننے والے مرکبات کے سالمی ضابطے ترچھی ضرب کے طریقے سے حاصل کیجیے۔ الف سی کاربن گرفت 4 اور کلورین گرفت 1۔ جواب ہے مرحلہ 1، متعلقہ عناصر کی علامات لکھنا، Cl۔ مرحلہ 2، ان عناصر کے نیچے متعلقہ گرفت لکھنا، C کی 4 اور Cl کی 1۔ مرحلہ 3، تیر کے نشان کے مطابق ترچھی ضرب کرنا، سالمی ضابطہ CCl4۔ ب ہے N نائٹروجن گرفت 3 اور ہائیڈروجن H گرفت 1۔ جواب ہے مرحلہ 1، متعلقہ عناصر کی علامات لکھنا، ہائیڈروجن نائٹروجن۔ مرحلہ 2، ان عناصر کے نیچے اس کی گرفتیں لکھنا، نائٹروجن کی 3 ہائیڈروجن کی 1۔ مرحلہ 3، تیر کے نشان کے مطابق ترچھی ضرب کرنا، سالمی ضابطہ NH3۔ جی میں C کاربن گرفت 4 اور O آکسیجن گرفت 2۔ جواب ہے مرحلہ 1، اجزاء عناصر کی علامات لکھنا، CO۔ مرحلہ 2، متعلقہ عناصر کے نیچے ان کی گرفتیں لکھنا، C کی 4 اور O کی 2۔ مرحلہ 3، تیر کے نشان کے مطابق ترچھی ضرب کرنا، سالمی ضابطہ C2O4۔ آخری سالمی ضابطے میں موجود جوہروں کی تعداد چھوٹے سے چھوٹے مکمل عدد کی صورت میں ہونا چاہیے۔ ضابطہ C2O4 کو مناسب عدد سے تقسیم کیجیے۔ 2 سے تقسیم کرنے پر آخری سالمی ضابطہ CO2 حاصل ہوتا ہے، سالمی ضابطہ CO2۔ دال ہے Ca کیلشیم گرفت 2 اور آکسیجن گرفت 2۔ جواب ہے پہلا، مرحلہ 1، اجزاء عناصر کی علامات لکھنا، CaO۔ مرحلہ 2، متعلقہ عناصر کے نیچے ان کی گرفتیں لکھنا، Ca کی 2 اور آکسیجن کی 2۔ مرحلہ 3، تیر کے نشان کے مطابق ترچھی ضرب کرنا، سالمی ضابطہ Ca2O2۔ ضابطے کو مناسب عدد 2 سے تقسیم کرنا، آخری سالمی ضابطہ CaO کیلشیم آکسائڈ آئے گا۔ تھینکس فار واچنگ آور یوٹیوب چینل فری کلاس بائی عمران سر، اے وے آف لرننگ۔ لائک، سبسکرائب اینڈ شیئر۔